अगर आप भी चाहते हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो के सारे ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। मुहे तोड़ देबो कहियो लड़की नहीं देखना चाहिए कि जो बहुत देख लियो तेरा सन सन। जहिया से कैली प्यार सखी मोर यारबा ओकरे नाम धर कहताबे हमरो करे जहवा। की कहले रे जहिया से कैली प्यार सखी मोर यारबा ओकरे नाम धर कहताबे हमरो करे जहवा। दोनों अखिया आपस में सखी बहुत बेलोरवा हो। दोनों अखिया आपस में सखी बहुत बेलोरवा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। अभी आप सुन रहे हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। रायतर कुंदन पिया भैल परदेसी घर में चंदेसर देवरा मजा ले तो बेसी। अच्छा रायतर कुंदन पिया भैल परदेसी घर में चंदेसर देवरा मजा ले तो बेसी। कहो गुनानंद आजा तू रानी तू हमरो के घरवा हो। कहो गुनानंद आजा तू रानी तू हमरो के घरवा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। रहनी नहीं हरबा सखी हो यारबा मजा ले ली हई पूरा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। हमर यार गद पूरा चल गए लही अपन यार दे भारा हो। चंदेश्वर पंडित फुलपरास चौक 91 13 90 67 65।